का का हे गा? ये दे, खाए पिए के। खाए पिए के? हाँ। पिए के तको हे? नहीं, खाए के चीज। ए, त पिए के कथस? वो जबान ना थोड़ा फंस गे ना। फंस गे? हाँ। के फिसल गे? हाँ, फिसल गे। देख दादा, चिखला पानी गिर जाते। चल, का लेबे? ये कतका मिलथे? ये हे 2 रुपया। 1 रुपया नहीं आय? नहीं आय। दो कतका मिलथे? ये? हाँ। यहू 2 रुपया। 2 रुपया? हाँ। 1 रुपया नहीं आय? नहीं आय। अउ दो कतका मिलथे? ये? हाँ। 1 रुपया। 1 रुपया के चार ठिन वाला बता न गा। अरे, नहीं है यार, चार ठन वाले। नहीं है। अब ये कतका वाला हे? 5 रुपया। 5 रुपया? हाँ। ये तो हमार घर के बेचा जाए। कुछ सस्ता वाला खाई बता ना। ओहो, ये। अतेकन मिले? ये। मिलही अतेक एक पैसा? 1 रुपया के एक ठो। 1 रुपया के एक ठन वाला नहीं होगा। त काला लेबे? 1 रुपया कम से कम बने कन मिले। अच्छा, दो का कतका मिलथे? ये? हाँ। यहू 1 रुपया हे। वो 1 रुपया? हाँ। अरे, वो लो सामने में कतका मिलथे? कहाँ? वो दे दिखत हे ना। अरे, खाए के नो जी। खाए के तो? मुंह में लगाए के। मुंह में लगाए के? हाँ। अरे, दो कतका मिलथे हो? कदे हे? वो दे। वो दे। मैं नाव नहीं जानंव का, वो दे, वो दे। ये हे? हाँ, वही दे, हाँ। अरे, साबुन ही लगाए करबे रे। साबुन ल चुपरही, हाँ। हाँ, तो पैसा धरे हस? पैसा नहीं धरे, बता न पहली, वो सामान पूछत हंव गा, कोई सस्ता उस्ता होय त लेहूँ। अबे, पैसा धरे हस का? पैसा नहीं धरे हंव गा। लेबे त ले, नहीं त भाग ती। देख, ग्राहक कना अइसना बात नहीं करे जाए। मैं ग्राहक हंव, भगवान हंव। त पैसा धरे हस? पैसा धरे हंव ना। कहाँ हे? मैं मोर धरे ओतका सामाने नहीं हे तोर दुकान में, वो 2 रुपया लगाथस, वो 5 रुपया लगाथस, वो का 8 आना रखे हंव। के पैसा रखे? 50 पैसा। नहीं यार, चल भाग यहाँ ले। हाँ, तो जाएगा। अरे भाग यहाँ ले यार। अच्छा, दो नून कतका मिलथे गा? ये हे? हाँ, नून हे, काय हो? निरमा हे? नहीं, नमक हे, नमक। नून हे? नमक हे। लेके जाओ। पैसा धरे हस? अरे, देखो ना गा, पैसा के बात करथस ते। अरे, चल भाग जा यार। हैं? लेना लुआना साले पहुनी बट्टा टाइम में कचर कचर करथस। चल भाग बे, चल भाग। भाग। दे देना का वो। अरे, चल भाग के ना, चल भाग। पैसा कौड़ी धरे नहीं, पहुनी बट्टा टाइम में साले माथा चाट के रख दिस। फोकट में कुछ मिलतिस तो अलग बात हे। एक हम सामान कतेक के हे? एक ठो बात पूछना रहिस हे। काय बोल? अब नाराज मत होबे ते। हाँ, चल, नहीं हों, नहीं। पारेच के दुकान के, पारे के, हाँ, हाँ। आदमी हंव। हाँ, हाँ। त दो कतका मिलथे? कते? दो। वो दो? दो, हाँ। ये हे? हाँ। ये हे? हाँ। 5 रुपया। 5 रुपया? 5 रुपया, हाँ। अरे, अउ दे कतका मिलथे? ओहो। वो दे, दे, दिखत हे लाल लाल। ये हे? हाँ। ये हे? हाँ। 10 रुपया। वो हाँ। अरे यार, दिमाग मत खराब कर। चल भाग, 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 भाग। साले, लेना लुआना, ये कतना मिलथे, वो कतना मिलथे, हैं? का फोकट के का? जरा धीरे मार मोला नैना के बाण, जरा धीरे मार। ए दुकान वाले। आए, आए। का का रखे हस? हर आइटम हे। हर आइटम हे? हर आइटम हे। ठंडा में का का रखे? हवे, हवे ना, देखावत हंव। का का रखे हस? अरे, सब चीज रखे हंव पगली। ठंडा में ये सब हे। ते जेन लेबे ना, तेन तेन हे, ये दे। कते ल देंव? अब माजा नहीं रखे हस का? माजा? ये बढ़िया हे ना पगली। ये, हाँ। अरे मोर मन हे वो तो बड़ा माजा पिए। अइसे का? माजा? अरे एक घाव तेला पी के एकदम जी तरबतर हो जाही तोर। सही में? सच में ले। अउ का देंव? धन्य हो धन्य। अउ का देंव बोल। ये ना, ना। काहे बता ना त? अउ का लेबे कहिथंव? कोन ज्यादा मिठाथे बता ना। सब चीज मिठाथे। अउ सही में, अउ का का लेबे? अउ मैं? हाँ, अउ बोल, बोल। चिप्स, वो कुरकुरे हवे का? चिप्स कुरकुरे? हाँ। हाँ, ये ले। दे दे ना, दो दो पैकेट। ये नहीं, चार पैकेट रख लेना वो। अउ का ले? अउ का ले? ओदे बिस्किट। हाँ, ये ले, ले। ये बिस्कुट दे। हाँ। ये ले बिस्कुट ले ले। अउ का देंव? अउ का, अरे, सुनो ना। वो? मोर घर के बल्ब फ्यूज हो गे हवय। अच्छा। त एक आध ठो बल्ब दे देते। हाँ, ले जा। अउ सुन ना। ओए। अउ मोर मोहल्ला के लइका मन हे ना। हाँ। ते मन अभी जाहूँ त मोर परेशान करही। अइसे का? पेप्सी है ना? पेप्सी? एक आध रुपये वाले। हाँ रे। अरे दे दे ना 10 ठो ला। हाँ, हाँ, तेरे। दे दे, दे दूँ, दे दूँ, कहाँ पेप्सी हे? ये दादा, रुक जा, दे दूँ। हाँ, हाँ। ये दाई। आहा। ये ले ना, ये ले। है ना, मोहल्ला के लइका मन थोकन परेशान करथे ना। ये ले, ये ले, ये ले। अउ बात ये, बस हो गे? बस हो गे? सुन ना। ओए। अब अतका टोटल कर देबे। 250 होथे। 250 के? हाँ। सुना ना। हाँ। पैसा बाद में दूँ, बन जाही। लेकिन दे देबे, अइसे ते कहूँचो नहीं जास। हाँ, नहीं, अब मैं तो दो ही में तो लेथों। दे देबे, लाख दे देबे, कोई जरूरी नहीं हे पगली, कोई दे देबे, नहीं देबे ना, तब होई चली। सच में। सुन ना। ओए। ये मतलब खाता में लिख लेबे ना। हाँ, लिख लो, लिख लो। ठीक है। देबे तो ठीक, नहीं लिखों। इच्छा होही दे देबे। सही में। देख भाई, हम ले जान तोर बाई वही कही। नहीं, नहीं, ले चल, ठीक है, ले चल। हाँ, बाय। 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 सुनो। ओए। ये ला पैक कर दे। अच्छा, हाँ, पैक कर दे। ये ले, ये ले। हाँ, सब ले लीजिए ना। मैं बात में हाँ। ओकर चिंता मत कर। चल ही, चल ही। चिंता मत कर। अरे नहीं, नहीं। हाँ। बाय। हाँ, ले चल। बाय। बाय। आबो ठीक। आहा। 250 भले उधारी लेगिस ते लेगिस, लेकिन ना माँ कसम मोर दिल हर गदगद हो गे। ओहो, अतना सुंदर लगिस ये दादा। अउ आथे, हाँ, मैडम। अरे सुन ना। ओए। मोला ना। हाँ। हाँ, ये ले। ये। जल्दी दे ना। ये ले। टाइम नहीं है ना। ये ले ना। अउ का देंव? अउ सुन ना। ओए। ओ दे, ओ दे, ओ दे दिखत, ओ दे। एला? ये दे, ये दे। ये दे। ये दे, दे। हाँ, ये ले। ये। अउ का चीज चाहिए? अउ का देंव? ठंडा में नहीं रखे था। हाँ, ठंडा करे बस। हवे। रखे थे ना? अच्छा, हवे। निकाल देन ता। हाँ। अरे दादा रे। ये ले, ये ले। ठंडा करथे ना। अरे, एला पीबे ना, हाँ। त पूरा ना तरबतर हो जाथे। एकदम ठंडा। अरे, ठीक छटाक हो जाही तोर पीबे ते। अउ का देंव? अउ सुन ना। ओए, बोल ना। रगड़े बर साबुन दे देना। ओए, ये मतलब ऐसे रगड़े बर साबुन। ऐसे रगड़े बर। देवा तो। ये ले। अउ का देंव? बने ममहाथे ना? एकदम खुश हो जाबे। हाँ। अउ का देंव? अउ हाँ। चाटे बर नून दे दे। चाटे बर मुहुल देंव? अरे नून के होगा। अरे नून केहेस, मैं किथों चाटे बर दे केहेस, का किथों? देवत हों। ये ले, ये ले, ये ले। हो गे, हो गे? हाँ, हो गे। हाँ। त अब एला कुछ बना सकत हो बिल? हाँ, बना सकत हों। कतना होइस? टोटल ना 150 होइस हे। सुन बता। ओए। सुन ना। बोल ना पगली। बाद में देबे त नहीं बनही का? ते देबे तभो ठीक हे, नहीं देबे तभो ठीक हे। बाद में ले लेबे। हाँ, चल ठीक हे। लिख ले। लिख ना, लिखे नहीं लगे। ते गाँव घर के भरोसा नहीं है मोर ऊपर? हाँ बे, मोर रानी हे, मोर डार्लिंग। हाँ बे, बात लिख ले। ले, लिख ले। तो दे दे, पहले पैक कर दे। पैक कर दे? हाँ, पैक कर दे। ले, ले, ले। चल, ठीक है, बाय। बाय। माँ कसम भाई, भले उधारी बेचे बर तो बेचत हों, लेकिन ना एक से एक टूरी टकरात रे, दिल एकदम गदगद हो गे। अरे जात हों, ये ढोल ढोल मोका 5 रुपया, 10 रुपया के सामान बतात रहिस हवय। अभी 10 रुपया दाई दिए हवय, एक हर आधा किलो अंडा लेगना हे। साले भैया फिर आत हे। ग्राहक से ऐसा बात नहीं करे। हाँ, का देव, का वो देव? कतका मिलथे? ये 6 रुपया। वो माजा? 10 रुपया। और वो चिप्स? ये 5 रुपया। टोटल अभी सामान 250 रुपया लगिस हे। हाँ। बिजली का? बिजली दिए हे। हाँ। हमका 5 रुपया के सामान तो अखरत रहिस हे। काबर देबो, तोर ऊपर विश्वास नहीं हे। मैं तोर दुश्मन हूँ? अरे नो हस दादा, वो टूरी जात हे। त मैं टूरी जात बन जाऊं? अउ पहिन के साड़ी? अरे नहीं यार, का लेबे तेला बता भाई। का लेबे वाला बात नहीं हे, पेचिस में मरे तो टूरी जात के बला रहितेस, मैं लाय पेचिस के गोली। का हो गे त? हैं? पीछू मैं चेंदरा बांधे रहे, नहीं तो फेर यहाँ तुर्री मिला जात रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। त कोन करिस काम? अरे करे त का हो गे? हैं? करे त हेल्प तो हम करे। कैसे भगवाबे? उधारी, 1 रुपये की उधारी। सबसे पहली बात है, अगर 1 रुपये का चार ठी खाए नहीं देथस, हाँ। बंद कर दुकान। अरे, अरे, दो, दो। हमारे जमाना में इसने करबे ते? अरे नहीं। हैं? नहीं। हाँ, चल, का देव? आधा किलो अंडा। आय? ममा हे, आधा किलो अंडा दे दे। ममा हे, आधा किलो अंडा? अरे पगला, अंडा हा दर्जन में बेचाथे। ऐसे? हाँ, किलो में नहीं बेचाय अंडा हा। ऐसे? हाँ। तो ऐसे कर। हाँ, का देव? अंडा के जगह में मही अंडा मत दे। हाँ। एक पाव आलू दे दे। अच्छा सुन। हाँ। एक पाव आलू देथस। हाँ। 10 रुपए रखे हूँ। हाँ। 8 रुपए के देबे। हाँ। 2 रुपए मोक खाए देबे। चल ठीक है। लेकिन 8 रुपया, दाई पोसी आ गे। हाँ। करिया आइस, कतेक सामान लेसे? 10 रुपया कम। बस। यही तो काम है यार, पेचिस की तोर दवाई मैं लेके आऊँ। हाँ, एक पाव आलू दे। एक पाव ले। एक पाव आलू ना? हाँ। ये दे। हो गए? हाँ, एक पाव आलू। एक पाव आलू। ए, आलू बर दाई कहाथे बोरी लेके जा। नहीं, वो एक पाव अतरिकन तो होथे गा। एका तो दही पर में घुसेर के रखता हूँ। लेकिन मोक समझ नहीं आथे ढोल ढोल। हाँ। एक पाव आलू अतकन कही जो जी। फिर से तौल ले, तौल ले, तौल ले। ये देख ले, ये देख। झुकिस नहीं कांटा। एक पाव आलू। नहीं, लेकिन गड़बड़ है कुछ। नहीं है। गड़बड़ है गा? अरे नहीं है ना गा। ए, गड़बड़ है। अरे काय गड़बड़ है? मैं तोरे तिर ले रहे हैं घाव। हाँ। तो दू ठे में ज्यादा आलू आ रहिसे। नहीं, नहीं। अभी कम आए हो। नहीं, नहीं। मैं घाव तो यहाँ। नहीं, नहीं, तौल ले। तौल यहाँ घाव। ये दे। है नहीं। रुक, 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 रुक। रख तो। ये दे। कुछ गड़बड़ है, एती या फिर ओती? नहीं, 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 गड़बड़। ए, देखा, ये का चीज है? कदे है? ये दे, ये दे। ये तो लोहा है गा। ए, ये काय लोहा है? दादा, ध्यान। ए दे। ये तो खुद एक पौवा के पूर्ति है गा। ए भैया, कोई मत बताबे, हैं? थोड़ा गलती हो गई। गलती हो, कोई मत बताबे। अउ ये आलू तक ले जाएगा, पैसा मत देबे। कोई पैसा नहीं दो, 1 किलो अंडा दे। हाँ, दे दो। अउ जत्ता कर ओकर सामान पूछे हो, हाँ। सबका दे। ऐसे करना। वो टूरी मन का दिया 250 रुपया के। हाँ। बिजली? हाँ। बिजली। हाँ, लेकिन कोई मत बता। हाँ, नहीं बता। कोई मत बताबे भैया। कोई नहीं बता। हाँ, कोई पूछी? हाँ। तब वो नहीं बता। हाँ, हाँ। ठीक है। ठीक है भैया। दे तो। ले, ऐसे करना, हाँ। ते ले मत, मैं तुम्हारे घर भी जा। घर पहुंचा दे। हाँ, घर पहुंचा। कि बोरी लेके आओ, तो बोरी तो नहीं, नहीं, मैं बोरी पहुंचा दे। बोरी पहुंचा दे। हाँ, हाँ। एका? हाँ, ले रहा हूँ, कोई मत। हाँ। नहीं, पापी पेट का सवाल है भैया। तो सुन, एका रखा था। हाँ। मैं जा बहा हूँ। हाँ। ए तरी मत चट के रहे। हाँ, चल, ठीक है? हाँ भैया। है ना? ठीक है। लेकिन एक बात याद रखबे। ओए। जिसने हमर तिर करत हे चे करम, हाँ। वो टूरी तो नहीं करत हे। चटकार रहे जोखर में। नहीं, वो टूरी जात हे ना। चटकार हे। नहीं। तो हमारे पर काहे चटका था? वो गलती हो गई ना भाई। ओखर मस्त चटका बड़े बड़े। हाँ, ऐसे का? बता। गलती हो गई, कोई मत बताबे भैया। देख, ऐसे में मार पड़ जाथे। हाँ, हाँ, हाँ। ते अपन आदमी है। माफी मांगत हूँ। दुकान बंद करवा दे तो। हाँ, हाँ, चल। और सुन, हाँ। जब भी आओ, एक ठो बीड़ी पियाबे। बिल्कुल पियाऊँ। भरा के देबे। हाँ भैया। अभी जाते बीड़ी। हाँ। बीड़ी? हाँ। हाँ, बीड़ी दे दो। मैं मुंह में घुसेर वो। हाँ। बहुत बड़े गलती करे क्या ते? बहुत बड़े भ्रष्टाचारी। ए ले। जमाना मुंह में घुसेर। ए ले। आए? मुंह में घुसेर। ए ले। ए ले। करिया नाम है मोर। हाँ, करिया। गलती हो गई से। ए, जरूर देबे। नहीं, नहीं। ले चल, ठीक है भैया, ले जा। ठीक है। हाँ, मैं भेजा दूँ सामान ला, है ना? 10 मिनट में आऊँ, दिन भर आऊँ मैं। हाँ, दिन भर। दिन में, दिन भर एक कट्टा बीड़ी पिए करी। हाँ, हाँ, कुछ मत करे। हाँ। लेकिन कोई झन बतलाबे। नहीं बता। हाँ, ले। जहाँ तक बीड़ी दे नाटक करे, हाँ। गुड़ाखुर दे में नाटक करे, हाँ। माखुर दे में नाटक करे, हाँ। अउ का चीज मिलथे, नशा पानी की चीज? अंटा। सब फ्री में दूँ। फ्री में देबे ना? हाँ, चल, ठीक है। सुन, हाँ। टूरी आहे ते खातिर नंबर लेबे। हाँ। ओके देबे। हाँ, चल, ठीक है। ठीक है? चल, ठीक है। जा, ठीक। हाँ, ले, ठीक। I love you. बाचे और दादा, आए, मोर तो खटिया खाली हो जाही। आए, चल, कोई बात नहीं, 500 कमाहूँ, 100 रुपया के सामान दूँ, तिहल 400 बेनिफिट रहूँ, लेकिन पैसा कमाहूँ। अति भूख है। मैं बड़ा थक गे हों, चलो दुकान में कुछ खवा दे। चल ना, जेन खाबे, मोर रहते तैं काहे चिंता करथस पगली। चल तो पहिली ये दे, दुकान ये दे, चल तो। चल तो, चल तो, जेन लेना हे, जेन खाना हे, खा ले रे भाई। बता गा का का लेना हे का का हे दुकान में? हर आइटम हे। बोल ना का देंव? चिप्स। चिप्स देंव। हाँ, ये ले, ये ले चिप्स। ये नहीं। ता? मोला चिप्स दे, चिप्स। अच्छा, चिप्स देंव। हाँ। ये ले, ये ले चिप्स, ये ले। ले। कुछ लेना हे तो ले लेबे ना। पैसा कोन दिही? ए दिही। एक ठीक दे ना गा, तैं पूरा दुकान ला देथस तैं तो। हाँ, ले चिप्स। ये चिप्स। पैसा कोन दिही? मैं देथंव ना, मैं तो खड़े हंव। ए, मोर रहते तैं काहे चिंता करथस? अउ का देंव? अउ लेना हे कुछ? अउ का देंव? अउ लेना हे ते ले ले। नहीं लांव। पेप्सी? नहीं लांव। हाँ, पैसा। देथंव, दे, खाए तो दे, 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 देथंव, तैं काहे हड़बड़ा? अरे भैया, इतना झन खा मोर बाप, पैसा दे, तहन खात रह, पैसा दे। मैं खा डरे हंव, हाँ। अब तुमन निपटा। मोर हो गे। पैसा का? ते फोन चलाथस नहीं, पेटीएम हुआ। ले, 5 रुपये बर बाप फोन में चलाबे जी। बड़ा गड़बड़ हो गे जी, महूं नहीं लाय पाए हंव। अरे यार, तब मोर दिमाग खराब हो गे। चल भाग यार, भाग। ले ले, मैं अभी ला देथंव, तोर 5 रुपया के बात हे तो। अरे मत लाबे, चल भाग, भाग, भाग। हाँ, वाला लगे हे। साले एक से एक साले भिखारी मन आत रहिथे, पर टूरी ल धर के आए हे, अउ पास में 5 पैसा, पैसा नहीं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio seller ला लाइक करव, सब्सक्राइब करव और शेयर करव। जय हिंद, जय छत्तीसगढ़।